हम ही मनोज श्रीवास्तव, लेखक आप व्यंग्यकार। जैसे रउआ सभे जाने नहीं कि हमारे को दोला पाती कॉलम हर हफ्ता आवेला। आज ओकरे क्रम में हम सोशल मीडिया पे बहुत चर्चा हो रहा बा आजकल जौन जौन चीज ऊपर बात करे के चाहतनी कि आदमी जौन बा हर आदमी अब सोशल मीडिया जुड़ा था, लेकिन ऊपर कुछ बात ऐसा हो जाला कि देखिए कि बथे लागेला। हमरो आज बथत रहे। देखा तनी का कि एक्टर अपन जौन सलमान खान बड़न उनकरा बीचे और फिल्म समीक्षक KRK के पीछे बीच कुछ मतभेद जैसन चला था। अब वो गहराई में हम नहीं जात, वो का समीक्षा कैलन, का उनकरा बुरा लागल, वो का कानूनी कार्रवाई करता है, ऐसे हमरा कौन ले बा। हाँ, ये हम जरूर हुआ से बता सके नहीं कि कमाल राशिद KRK से हमरो एक भेंट भइल बा। ये बात है 2006 के। ओकरी वो एगो फिल्म बनावत रहलन, एकर टाइटल है तू हमरी है। तमो बम्बई गई रही ओकरी त अभिनेता मनोज तिवारी जी के संगे हमार भेंट भइल उनकरा से, बल्कि चर्चा भइल। तो ई तय भइल कि एकर टाइटल ना भोजपुरिये बुझाता ना हिंदीये बुझाता, तो हम कनी तू हमार हाउ नाम रखा ये फिल्म के। बाद में वो फिल्म आई, एक टाइटल है तू हमार हाउ। और ओकरा बाद KRK बिग बॉस में भी लोग देखल और फिल्म बनौलन। अब वो फिल्म समीक्षक भी हो गई बड़ा। खैर ये लोग के बात अपन बाव में हम का बोली। ऐसा ही देखी ना, पटना के खान सर, उनका बारे में भी कई गो बात के बतंगड़ बना था उनका नाव के लेके। अरे हमारी कहे के मतलब बा कि दोनों आदमी के जौन कार्य कुशलता बा, जौन पहचान बा, ओकरो तो इज्जत होए के चाहिए, ओकरो तो कदर होए के चाहिए। अभी थोड़े बा कि नामी लोग के से अपनो नाम कमा ली। और अब सलमान खान भैलन, उनकर एक्टिंग में एगो अलगे पहचान बा, अलगे नाम बा। आ कमाल साहब अपन जो समीक्षा करले उनकर अपन काम बा। वैसे ही अब खान साहब के तो कोनो शक नहीं है कि बहुत बढ़िया पढ़ावेलन। कितना स्टूडेंट लोग उनका प्रशंसा करेला, सबे कहेला कि खान सर के पढ़ावे के तरीका ऐसन बा कि तुरंत समझ आ जाला। और देसी ठेठ बोली बोल के अपन स्टूडेंटन के मजबूत करेला। यो एगो काबिल आदमी के पहचान है। उन्हों के नाम बा पढ़ाई में, पढ़ावे में, जानकारी में, नॉलेज में, तो ओकरा से कोई थोड़ा इनकार कर सकी। अब जेकरा कुछ बोले के बाद तो बोलबे करी। अब लोग के जब बथे लागेला तो कुछ ना कुछ अपन एगरी सोशल मीडिया पर निकालेला। एगरी आदमी दवाई नहीं खेले, सोशल मीडिया पे ढकच देता। अभी मत कह कि हमहू वह करतनी। अगर हमहू ये करतनी तब बता दे, हमहू शांत हो जाए। हमार कोनो मकसद ना रहे, हमरो बथत रहे तो ऐसे पूछतानी और कोनो बात नहीं है। खाली रहुआ से माने पूछतानी